कि राह चलीला तो टोकेला सोनार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी राह चलीला तो टोकेला सोनार सैया जी। हरे बाटे रासिया उ छोटका सोनार गोरिया बाटे रासिया उ छोटका सोनार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया बाटे रसिया उ छोटका सोनार गोरिया बाटे रसिया उ छोटका सोनार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया। चल चाहे रहिया झोंके चल चाहे गाली कहेला कि हेने आवो हेने काली चांद सी सूरतिया तोहर मीठी मीठी बोली ये देखी भैया श्वेता जी कहना है चांद सी सूरतिया तोहर मीठी मीठी बोली देखी सुखलाई कैसे मन नाही डोली और का कहना बा संगमरमारी बदन बा कांचगार गोरिया संगमरमारी बदन बा कांचगार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया। चल चाहे रहिया झोंके चल चाहे गाली कहेला कि हेने आवो हेने काली झुमका झुलनिया पायल कमर कर धनिया मथवा पे बिंदी जैसे चांद के निशानिया अरे झुमका झुलनिया पायल कमर कर धनिया मथवा पे बिंदी जैसे चांद के निशानिया मन करे बस देखी ऐसे बार बार गोरिया मन करे देखी ऐसे बार बार गोरिया। और एक तालियां जोरदार हो जाए तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया। अब क्रिया धरा के बात है का कि तू जाके कसरो कर जाए खत्म कर आ कैसे जल्दी करत होई हमारा से प्यार सैया जी जल्दी करत होई हमारा से प्यार सैया जी जाके आजवे चुका दो उधार सैया जी जाके आजवे चुका दो उधार सैया जी। ये लास्ट लाइन में कैसे गाना बा श्वेता जी बंधु तिवारी मुन्ना भाई के सहेज के और देखिए मुन्ना भाई मुन्ना मासूम जी कितना अच्छा लाइन लिखने हुआ है कहना बा
बंधु तिवारी मुन्ना भाई के सहेज के नथुनी के दाम धनी ऐनी हाँ भेज के और नाही केहू के बकुचऊ उधार गोरिया नाही केहू के बकुचऊ उधार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया मन में चलता बाटे रसिया छोटका सोनार गोरिया बाटे रसिया छोटका सोनार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार गोरिया तोहर नथिया भइल बा जान मार।